फैज़गंज में पीपुल्स पार्टी जो जलसो मुनक़द कयो वियो जंहिं दौरान अॻूणे चेयरमैन रईस अतर हुसैन लाशारी पीपी में शमूलियत जो ऐलान करे छडि॒यो मकानी इलेक्शन जी तयारियुनि जे, जे सिलसिले में फैज़गंज तालुक़े में सियासी उथल पुथल जारी आहे अॻूणे एम पी ए जे रईस अतर हुसैन लाशारी जी रिहाइश खाते पीपी पारां आलीशान जलसो कयो वियो जलसे में पीपी जे मर्कज़ी क़यादत एम पी ए जावेद शाह जीलानी नफ़ीस शाह एम पी ए मुनवर वसाण एम पी ए अली अकबर जमाली परवेज़ दाहिरी शिराज़ शौकत राजपर समेत हज़ारे माण्हुनि शिरकत कई हुन मौक़े ते जीडीए अॻुवाण अतर हुसैन लाशारी ग्रैंड डेमोक्रेटिक अलाइंस खे अलविदायत चई पी पी में शमूलियत जो बाक़ाइदा तौर ते ऐलान कयो जलसे खे नफ़ीसा शाह ऐं ॿियनि ख़िताब कनि चयो त अॼु बि सिंध पीपी जो, पी -पी जो मज़बूत क़िलो आहे हुन चयो त तालुक़े फैज़गंज मां बाक़ी रहियल जी डीए जूं विकेटूं बि जल्द किरी पइनियूं